बक्सर में भी मिलल विलुप्त हो रहल गिद्ध का अयोध्या से रास्ता भटक के बक्सर में आ गइल गिद्ध। आज सवाल इहे रही, हर कोई के जेहन में इहे गूंज रहल बटुए। गिद्ध जवन की विलुप्तता के कगार पर बटुए बहुत कम देखे के मिलता, जेकरा के जटायु भी कहल जाला। अयोध्या में 22 तारीख के श्री राम मंदिर के भव्य उद्घाटन होखे वाला बा, प्राण प्रतिष्ठा होखे वाला बटुए, जेकरा के लेके अचानक से अयोध्या में भी गिद्ध के झुंड पहुंच गइल बटुए। एही बीच बक्सर में भी जहां श्री रामचंद्र शिक्षा ग्रहण कैनी, जहां महर्षि विश्वामित्र तपस्या करत रहनी, ओह बक्सर में भी एगो गिद्ध पावल गइल बटुए। एकरा पीछे भी रोचक कहानी छुपल बटुए। जब लंकेश रावण सीता के हरण क के लेके जात रहे, तब इहे जटायु अपना से नारी के बचावे खातिर आपन प्राण तक त्याग देले रहन। घायल अवस्था में पड़ल रहन। इहे उ जटायु रहन जौन पहला बार श्री रामचंद्र जी के बतैले कि लंका के राजा रावण एगो स्त्री के हरण क के लेके जात पड़ुए। बतैला के बाद रामचंद्र जी कहले रही कि कह तहरा के हम अजर अमर क देतानी, लेकिन कहले कि हे नाथ, जब सामने ही भगवान बाड़े तो हमरा अब अजर अमर का होखे के बटुए। इस संयोग ही कहल जाई कि जहां श्री राम जन्मभूमि पे भव्य मंदिर के निर्माण हो चुकल बटुए, ओह श्री राम जन्मभूमि पे अचानक से जटायु के झुंड उमड़ पड़ल बालो। यही बीच 3-4 दिन पहले एगो रेस्क्यूअर हरिओम चौबे बाणे, इनका भी एगो घायल अवस्था में पड़ल जटायु मिलने। यह जटायु के ई अपना से ट्रीटमेंट दवाई बीरो दे के पुनः इनका के फ्री क दिहले। सवाल यह बटुए कि का ई जटायु गिद्ध ओह अयोध्या पहुंचल गिद्ध के समूह से ही बिछड़ के बक्सर जिला में आ गइले। ई धर्म से जोड़ के देखे वाला बात बा। का ओही जटायु में से एगो झुंड ओहिजा पहुंच गइल जहां श्री राम जी के शिक्षा भइल रहे, ओहिजा पहुंच गइल जहां महर्षि विश्वामित्र तप करत रहनी है। गिद्ध आज विलुप्तता के कगार पर बाड़े। गिद्ध के कहल जाला कि पर्यावरण के संतुलन बना के रखे वाला ई प्राणी हलो, लेकिन धीरे धीरे गिद्ध जौन बा विलुप्तता के कगार पर चल गए। एकरा पीछे सबसे बड़ कारण यह रहल कि गाय भैंस के जवन सुई दे के पहनावल जाला, ओकरा बाद गाय भैंस दूध देवेली सन, शायद गाय भैंस मर गेली सन, जेकरा बाद उ मुअल डांगर के, हमनी के यहाँ डांगर कहल जाला, उ डांगर के गिद्ध खैले, जेकरा बाद ओमे जहरीला पदार्थ रहेला, उ खैला के चलते धीरे धीरे गिद्ध के संख्या कम होखे लागल। लेकिन संयोग देखी कि श्री राम जन्मभूमि के प्राण प्रतिष्ठा होखे वाला बा, आ गिद्ध के झुंड जवन की पहला बार श्री रामचंद्र जी के सीता जी के पता बतावे के काम इहे गिद्ध यानी जटायु कइले रहन, उ झुंड पहुंच गइल बटुए अयोध्या। आ सबसे बड़ा संयोग स्क्रीन पर ओरा दिखाई दे रहल बटुए, ओ लड़का के जेकर नाम हरिओम चौबे हर रेस्क्यूअर हटुए, ओ गिद्ध के साथ एगो फोटो शूट कैलस, जेकरा के भोजपुरिया समाचार रउरा दर्शक लोग के स्क्रीन पर बगल में दिखा रहल बटुए। ई खबर हर एक जिलावासी खातिर सबसे महत्वपूर्ण बटुए कि श्री राम के स्थली पो आ साथे साथ अयोध्या जहां श्री रामचंद्र जी के जन्म स्थल रहे, जहां भव्य निर्माण मंदिर हो रहल बटुए, जहां राम जी शिक्षा ग्रहण कैले, ओह झुंड में से भी एगो जटायु गिद्धराज बक्सर में पहुंचले। भोजपुरिया समाचार रउरा दर्शक लोग के एक एक खबर से अपडेट करावेला, हर खबर मजबूती के साथ देखावेला, लेकिन निहोरा रहेला कि चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी,
फेसबुक पेज पर देखतानी तो फॉलो करी, देखला के बाद शेयर जरूर करी, कमेंट में जय श्री राम जरूर करी। धन्यवाद।